पवन सिंह हिलले बारे, अंकुश राजा हिलले बारे, रितेश पांडे हिलले बारे, आ विकी बबुआ तो आरू हिलल बारन। खाली एगो खेसारी लाल यादव के ना सॉरी मत खेसारी लाल यादव के छोड़ा के सब के हिलले बा। खेसारी लाल के छोड़ा के भोजपुरी इंडस्ट्री में केहू के इतना औकात नहीं है कि उ खेसारी लाल के रिकॉर्ड तोड़ सके। खेसारी लाल के छोड़ा के बहुत लोग ई सोचत हो कि खेसारी लाल के पास कौन ऐसा रिकॉर्ड बा जे कि कोनो आरू भोजपुरी सिंगर के पास नहीं है। देखा लोग भाई लोग, ई वीडियो हम बनावल पवन सिंह से सीखले बानी। कहे के कुछ दिन पहले एगो बात कहले रहलन, अब तुहे लोग देखल। भोजपुरी इंडस्ट्री में 100 मिलियन सबसे पहले कौन देखा है? पवन सिंह। आज मिलियन के लोग बात कर रहे हैं, मिलियन हो गया। ये पवन भैया, हम 100 मिलियन के बात ना बल्कि 500 मिलियन के बात करे वाला बानी। सबसे पहले तहारा बारे में बता दी कि तब भाई लोग पवन सिंह आज से ना 20 साल पहले से गाना गाए के शुरुआत कैले बारन। आ मात्र इनकरा पास 3 गो गाना बा। आ रितेश पांडे के पास मात्र 3 गो गाना बा जौन की 500 मिलियन व्यू टच कैले बा। आ विकी बबुआ के पास एगो मात्र गाना बा जे 500 मिलियन के ऊपर व्यू टच कैले बा। त का बनबो लोग सिंगर। आ विनय पांडे के पास एको गो गाना नहीं है जौन की 500 मिलियन व्यू टच कैले हो। बस एक गो गाना बा, ओपे बाटे 300 मिलियन व्यूज। आ उ गाना के नाम है बुलेट पर जीजा। अब बारी बा खेसारी के। का खेसारी भैया, मर्द तारा पेटर लाइटे चल गल। बस भाई लोग, अब एकदम खेसारी लाल का कैले बड़न इहे एगो बात तो थोड़ा सा सुन ला लोग। तो ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल के 500 मिलियन वाला गाना 6 गो बा। ऐसा तो किसी भोजपुरी इंडस्ट्री में किसी के पास। लोग भाई लोग गाना के नामों बता देता नी। पहिल का गाना के नाम है कूलर कुर्ती में लागल। दूसरा गाना के नाम लाइट आ गल। तो दूसरा गाना के नाम हो सज के सवर के जब आवेलू। तीसरा गाना मिलते मरद भूल गईलू। चौथा पांचवा गाना के नाम हो लहंगा लखनऊआ आ कोको कोला। आ लास्ट गाना के नाम हो नोट बरसे ल तोहरा नथुनिया पर। बजाओ रे गाना नथुनिया।